हेलो फ्रेंड, वेलकम टू माय चैनल वर्षा वंदना ब्लॉग को आपण मानक स्वागत करछि मु वंदना। सांग मान आज एक नुआ वीडियो मु आपण मानक पाई नै आछि। चलो तो स्टार्ट करबा आज रो वीडियोटी। श्राद्ध प्रश्न हेउछि श्राद्ध काहाकु कहंती, आसंतु जानिबा। श्राद्धर प्रचलन केमिति ओ किपरि होइथिला। श्रद्धार सहित जो पितृ मातृ कार्य तांकरी निमित्त करा जाए ताकु श्राद्ध कुहा जाए। श्राद्ध करने द्वारा कौन लाभ हुए, आसंतु जानिबा। उत्तर हेउछि मनुष्य मात्रक पई शास्त्र रे देव ऋण, ऋषि ऋण एवं पितृ ऋण एही तीन ऋण कथा कुहा जाइछि। एमानक मध्यरु पितृ ऋण श्राद्ध द्वारा आमे पूरण करि परिबा। विष्णु पुराण रे कुहा जाइछि कि श्राद्ध द्वारा पितृगण तृप्त होई समस्त मनोकामना पूरण करिथांती। एहा छड़ा श्राद्ध कर्तांक विश्वदेवगण, पितृगण, मातागण तथा कुटुंबजन सभे संतुष्ट हुअंती। पितृपक्ष आश्विन मासर कष्ट पक्षरे कृष्ण पक्षरे पितृगण निजे श्राद्ध ग्रहण करने आसंती तथा श्राद्ध मिलिबा परे प्रसन्न हुअंती और न मिलिबा परे निराश होई अभिशाप दे थांती, पुणी निज लोकों को फेरी थांती। विष्णु पुराण रे पितृगण कहिछंती आमरी कूलरे कौन केही एपरि धर्म पुरुष, बुद्धिमान पुरुष, धन्य पुरुष उत्पन्न हेबे जी धनर लोभ त्याग करी आमरी पाई पिंडदान करिवो। विष्णु पुराण रे श्राद्धर कर्मर सरल ठारू सरल उपाय कुहा जाइछि। अतएव एते सरलतारे हेबाकु थिबा कार्य को न छाड़िबा उचित। किछि लोक कहନ୍ତି जे श्राद्ध कर्म मिथ्या अटे, यह ब्राह्मण माने निज सुविधा और निजे बंचिबा पाई तैयारी करूछंती। एही विचार उपरे आपणकर कौन विचार रहिछि, आसंतु जानिबा। उत्तर रे श्राद्ध कर्म पूर्ण रूप रे आवश्यक अटे, यह शास्त्र सम्मत अटे। हाँ, वर्तमान काल रे लोकमानंकर एही रीति ही चलीछि जे जो विषय को से माने बुझी थांती ताहा ही सत्य बोली भावंती और ताहा तांको मुंडरू आउ हटे नाही। किंतु जो विषय को बुझी न पारंती, जहा तांको बुझीबार बाहरे ताहा सेमानंको मिथ्या लागि थाए और यह मिथ्या अपचार बोली कही बुलंती। कली काल रे लोकमाने प्रायतः स्वार्थी अटंती, सेमाने अन्यर सुख देखिले सही पारंती नाही। निजे तो मित्रंकर बड़ बड़ भोजी निमंत्रण स्वीकार करती और मित्र मानक निज घर को डाकी बड़ बड़ भोजी करती। दिन राति निरर्थक व्ययर आनंद उठाती, किंतु श्राद्ध कर्म रे गोटे ब्राह्मण भोजन कराइबारे सेमानकु बहुत बड़ भार उठेला भली लागे। जो माता पितांकर जीवन सारा सेवा करिले भी आमे तांको ऋण सुझी पारिबा नाही, सेथि निमंते तांको अंते भी तांको मने रखिबाकू किछिटा ऋण सुझिबा निमंते तांको पछरे तांको श्राद्ध करिबा उचित। प्रश्न पितृगण को श्राद्ध किपरि प्राप्त होई थाए, आसंतु जानिबा। उत्तर रे अछि जदि आमे चिठी उपरे नाम ठिकଣା लेखि लेटर बॉक्स रे पकाई ताहाले सेही ठिकଣାर अभिष्ट पुरुष को से जेउठार ठिकଣା दिया जाय थाए ताहांको अवश्य मिली थाए। सही प्रकार रे श्राद्ध समय रे जहां नाम उच्चारण करा जाए सही पितृ को ही से जो जोनि रे जन्म होइथिले मध्य श्राद्ध प्राप्त होई थाए। जो प्रकार सब चिठी पत्र आमे बड़ बड़ डाक घरे एकत्रित हुए एवं ताहा परे से गुडी को अलग अलग विवाह होई अभिष्ट स्थान रे पहुंचाई थाए, सही परि अर्पित पदार्थ गुड़िक सूक्ष्म अंश सूर्य रश्मि गुड़िक द्वारा सूर्यलोक रे पहुंची जाई थाए एवं सेठारु बंटा हो जाए, अर्थात अभिष्ट पितृ को प्राप्त होई थाए। तेणु पितृ पक्षरे विद्वान ब्राह्मण द्वारा गृह रे निमंत्रण करी गृह रे आवाहन कले पितृगण स्वयं तांको शरीर रे सूक्ष्म रूप रे स्थित हुअंती और तांकर स्थूल अंश ब्राह्मण खाआंती, किंतु सूक्ष्म अंशटी पितृ मानक प्राप्त होई थाए। प्रश्न जदि पितृगण परम धाम रे थांती जोंठी नित्य आनंद अति आनंद रे थाए सेठारे तांकर कौनसी वस्तु बा पदार्थर आवश्यकता न थाए, तेणु तांको पाई करा जाउथिबा श्राद्ध कौन व्यर्थ नुहे कि? चलंतु उत्तर।
ना जेपरी आमे अन्य सहर रे निर्दिष्ट व्यक्ति को किछि टंका पठाइबा द्वारा आमको जना पड़े कि अभिष्ट व्यक्ति तो सेठारे नाहंती मरी जाइछंती बा अन्यर्थ केउ आड़े चली जाइछंती तो ସେହି ଟଙ୍କା ପୁଣି ଥରେ ଆମରି ପାଖକୁ ଫେରି ଆସେ ଓ ଆମକୁ ମିଳିଯାଇଥାଏ। ଠିକ୍ ସେହିପରି ପରମ ଧାମରେ ବାସ କରୁଥିବା ପିତୃଗଣ ନିମିତ୍ତ କରାଯାଇଥିବା ଶ୍ରାଦ୍ଧ ପୁଣ୍ୟ ରୂପରେ ଆମକୁ ହିଁ ମିଳିଥାଏ। ଅତଃ ଆମର ଲାଭ ତ ସବୁ ପ୍ରକାରରେ ହିଁ ହେବ। ପ୍ରଶ୍ନ, ଯଦି ପିତୃପୁରୁଷମାନେ ପଶୁ ଯୋନିରେ ରୁହନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ତାଙ୍କରି ଯୋଗ୍ୟ ଆହାର ଆମରି ଦ୍ୱାରା କିପରି ପ୍ରାପ୍ତ ହୋଇଥାଏ? ଉତ୍ତରରେ, ବିଦେଶକୁ ଆମେ ଯେତେ ବି ଟଙ୍କା ପଠାଇବା ସେତିକି ଟଙ୍କାର ଡଲାର ଆଦି ଦେଶ ଅନୁସାରେ ବିଭିନ୍ନ ଟଙ୍କାର ନାମ ବା ସେହି ଦେଶର ଟଙ୍କା ହୋଇ ଅଭିଷ୍ଟ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇଥାଏ। ସେହି ପ୍ରକାରରେ ଶ୍ରଦ୍ଧାପୂର୍ବକ ଅର୍ପିତ ଅନ୍ନ ପିତୃଗଣଙ୍କୁ ସେ ଯେଉଁ ଆହାର ଯୋଗ୍ୟ ହୋଇଥାନ୍ତି ସେହିପରି ତାହାଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇଥାଏ। ସାଧାରଣତଃ ପିତୃପକ୍ଷରେ 16 ତିଥି ଗୁଡ଼ିକ ଅଶୁଭ ଭାବରେ ବିବେଚନା କରାଯାଇଥାଏ, ଯେଉଁଥିପାଇଁ ଏହି ତିଥିରେ କୌଣସି ଜିନିଷ ମଧ୍ୟ କିଣାଯାଇ ନଥାଏ। ଏପରିକି ଏହି ତିଥିରେ ନିଜ ପାଇଁ ନୂଆ ପୋଷାକ ମଧ୍ୟ କିଣିବା ଅନୁଚିତ ରହିଥାଏ। ତେବେ ଏହି ତିଥିରେ ଏପରି ମଧ୍ୟ କିଛି ଜିନିଷ ରହିଛି ଯାହାକୁ କିଣିଲେ କୌଣସି ଦୋଷ ଲାଗିନଥାଏ, ବରଂ ପିତୃପୁରୁଷମାନେ ଏଥିପାଇଁ ଆଶୀର୍ବାଦ ମଧ୍ୟ ଦେଇଥାନ୍ତି। 1. ପିତୃପକ୍ଷ ସମୟରେ କିଣିବାରେ ଅନୁମତି ରହିଛି। ଏହାକୁ ଧାର୍ମିକ ଦୃଷ୍ଟିକୋଣରୁ ସୁନା ସହିତ ତୁଳନା କରାଯାଇଛି। ପିତୃପକ୍ଷ ସମୟରେ ଏହାକୁ କିଣିବା ଏବଂ ଦାନ କରିବା ଦ୍ୱାରା ଧନ ବୃଦ୍ଧି ହୋଇଥାଏ। 2. କଳା ତିଳ ବା ରାଶି। ପିତୃପୁରୁଷଙ୍କ ଶ୍ରଦ୍ଧା ଏବଂ ତରପାନ କରିବା ସମୟରେ କଳା ତିଳ ମଞ୍ଜି ବ୍ୟବହାର କରାଯାଇଥାଏ। ପିତୃପକ୍ଷ ସମୟରେ ଏହାକୁ କିଣିବା ଏବଂ ବ୍ୟବହାର କରିବା ଦ୍ୱାରା ପିତୃପୁରୁଷମାନେ ଖୁସି ହୋଇଥାନ୍ତି ଏବଂ ନିଜ ବଂଶଧରମାନଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ ଦେଇଥାନ୍ତି। 3. କଞ୍ଚା ଚାଉଳ। କଞ୍ଚା ଚାଉଳକୁ ରୂପା ସହିତ ତୁଳନା କରାଯାଇଥାଏ। ପିତୃପୁରୁଷଙ୍କୁ ଧ୍ୟାନ କରି ଏହି ଚାଉଳକୁ ଦାନ କରନ୍ତୁ। ଏହା କରିବା ଆପଣଙ୍କର ଧନ ବୃଦ୍ଧି ହେବ। 4. ନୂଆ ପୋଷାକ। ପିତୃପକ୍ଷ ସମୟରେ ନିଜ ପାଇଁ ନୂତନ ପୋଷାକ କିଣିବା ଉଚିତ ନୁହେଁ, କିନ୍ତୁ ଆପଣ ନିଜ ପିତୃପୁରୁଷଙ୍କ ପାଇଁ ନୂଆ ପୋଷାକ କିଣିପାରିବେ ଏବଂ ତାଙ୍କୁ ଧ୍ୟାନ କରି ବ୍ରାହ୍ମଣଙ୍କୁ ଦାନ କରନ୍ତୁ। ଏହା କରିବା ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କୁ ସେମାନଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ମିଳିଥାଏ। 5. ଧଳା ଫୁଲ। ସେହିଭଳି ଭାବରେ ଧଳା ଫୁଲ ଶାନ୍ତି ଏବଂ ସରଳତାର ପ୍ରତୀକ ଅଟେ। ତେଣୁ କୌଣସି ଧଳା ଫୁଲକୁ କିଣି ଏହାକୁ ପିତୃପୁରୁଷଙ୍କୁ ଅର୍ପଣ କରିବା ସେମାନଙ୍କୁ ଖୁସି କରାଇଥାଏ। 6. ଜସ୍ମିନ୍ ତେଲ। ପିତୃପୁରୁଷଙ୍କ ଜସ୍ମିନ୍ ତେଲ ଅର୍ପଣ କରିବା ଦ୍ୱାରା ସେମାନେ ଖୁସି ହୋଇଥାନ୍ତି। କେବଳ ସେତିକି ନୁହେଁ, ଏହା କରିବା ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କୁ ସେମାନଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ମିଳିଥାଏ। ଓମ୍ ନମୋ ଭଗବତେ ବାସୁଦେବାୟ। ବନ୍ଧୁଗଣ, ଆଜିର ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣମାନଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥିବ ପ୍ଲିଜ୍ ଲାଇକ୍, ସେୟାର, କମେଣ୍ଟ, ସବସ୍କ୍ରାଇବ୍ ମାଇ ଚ୍ୟାନେଲ୍। ରହୁଛି। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ମା ମଙ୍ଗଳା। ବାଏ।